हेलो जी, राम राम जी सबने। किसे हो? अपने घर में ठीक ठाक होगे सारे? हम भी ठीक हैं। तो देखो, यो बैठा हमारा कुणबा, या मेरी मम्मी है और या मेरे बच्चे दोनों बैठे। फिलहाल पढ़ाई तो टल रही हैं, पढ़ेंगे अब थोड़ी देर में खाना खाने के बाद। और बताइए, आप इस टाइम पे क्या कर रहे हो? खाना खुना खा लिया होगा, क्योंकि देखो शाम के 7 बज रहे हैं। ये मैंने इस चीज़ की व्लॉग की शुरुआत करी है। और ये मेरी मम्मी तो पूछेंगे, पूछेंगे के सब तै न्यू पूछूँ हूँ, किस किस ने नवरात्रे चाल रहे हैं, कौन कौन करवा चौथ की बात चाल रही है आजकल। मम्मी बाहर जा रही थी और सारी बहू, सारी बूढ़ी ठेरी जितनी भी लुगाई मिली थी गौशाला में, सारी एक के बात चला रही थी कि थामने सूट सिला लिया, थामने सूट सिलवा लिया। तो भाई देखो, मेरे भी मन में यह बात है, मन्ने भी सूट चाहिए करवा चौथ का, सब ल्यावे हैं, इसमें के नई बात है। तो भाई मम्मी ने भी जिक्रा नहीं कर लिया सूट का। चलो इस तै पूछेंगे। मम्मी, राम राम कर दे, बोलो। राम राम बेबे सारिया ने। हाँ तो सुनाओ फिर, सूट साट कद दुआ के ल्याओगी? अब चलान की सोच रही है? ए, थै लेंदे पलसण, ल्याऊंगी और के करूं? बाट देखूं थी पलसण ना। आई दादी, तू तो पलसण नू को ऐसी स्कूटी लाऊंगी। हाँ, देख लो, एक पिलसण पे घर क्या का सारा का पागल बना रही है। बालका तो कहो थामने स्कूटी दवाऊंगी, मेरे तै कहो थामने सूट दवाऊंगी। इब न्यू देख लो, या पुल पे के किसने तारेगी, या मन्ने तारेगी, अक बालका ने तारेगी। देखो, मेरी तो 2-4 हजार में बाज जाएगी, मैं तो पुल पे का उतरू कोन्या। बालका की है, कर देंगे राम राम, तो कोई दिक्कत वाली बात नहीं। राजी करूंगी, सबका ल्याऊंगी, क्यों नहीं ल्याऊंगी? सूट दवा ले ये सुथरा, हाँ। सब बढ़िया सूट तो राजी कर, चाहे किसा ही लाइए। अच्छा, फिर ठीक है। तो लो, तो मेरा तो हो गया है सोल्यूशन करवा चौथ के सूट का। इब थाम बताइयो, किसने मिल लिया, कौन रह रही है, कौन ल्याओगी सूट। फिर उसके बाद इब तो करवा चौथ चल रहा है, फिर सातम आ जाएगी, दिवाली आ जाएगी। दिवाली धोरे का घर के रहे, फिर उनके पाछा लागेंगे। वाही बात है, देखो हमने तो सूटे दिखा करें, चल मारी ठाडी भर जो नहीं इतना भरया कर दी। ठीक है, तो इब आप सभी बताइयो कि सारे आ सूट कौन कौन ले आई, कौन कौन ना ले आई। ठीक है, तो जी आज यो मेरा पहला व्लॉग था जिन्ने मैं याड़े ख़त्म करूँगी, इब मैं इसका एंड करूँगी। तो आप मन्ने नू बताइयो, आपने मेरा पहला व्लॉग किसा लग गया। तो मेरी वीडियो ने लाइक करियो, शेयर करियो, कमेंट करके बताइयो वीडियो किसी लागी और मेरी मम्मी आपने किसी लागी बात करने में, और फिर मेरे चैनल ने सब्सक्राइब कर दियो। ठीक है जी, बाय बाय जी, राम राम जी सारे ने।